ओलगी जोहार होरमारिन, एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन। और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू इन्ना एन निमन करम डंडी मेन्तोन, हाँ। एरा करम डंडी जे रई अदी गही रागे नीम मेन्ना अरा झुकना गही चिहुट ननके, हाँ। एरा डंडी गही रागे ई लेखा रई। काल पेलो काल कोई बाड़ियम तैदन, काल पेलो काल कोई बाड़ियम तैदन, करम गही बार की बादन हो, करम गही बार की बादन। ही काल पेलो काल कोई बाड़ियम तैदन, काल पेलो काल कोई बाड़ियम तैदन, करम गही बार की बादन हो, करम गही बार की बादन। ही काला गा कल नू जुड़ी किसन रउनु रई, काला गा कल नू जुड़ी किसन रउ रई, कोरजो मूलिन राउन हो, कोरजो मूलिन राउन। ही कोरजो मूली जुड़ी खरा जोरो मानी, कोरजो मूली जुड़ी खरा जोरो मानी, ती तली मूलिन राउन हो, ती तली मूलिन राउन। ही ती तली मूली जुड़ी खरा जोरो मानी, ती तली मूली जुड़ी खरा जोरो मानी, जोंख़ एड़पा आयो हारिन राउन हो, पेलो एड़पा आयो हारिन राउन। ही ती तली मूली जुड़ी खरा जोरो मानी, ती तली मूली जुड़ी खरा जोरो मानी, जोंख़ एड़पा आयो हारिन राउन हो, पेलो एड़पा आयो हारिन राउन। ई खाड़ियन अटुन जुड़ी बारिकन झपरउन, खाड़ियन अटुन जुड़ी बारिकन झपरउन, गुंगुती आयो हरी मानुन हो, गुंगुती आयो हरी मानुन। ई खाड़ियन अटुन जुड़ी बारिकन झपरउन, खाड़ियन अटुन जुड़ी बारिकन झपरउन, गुंगुती आयो हरी मानुन हो, गुंगुती आयो हरी मानुन। तो एन घोखदन का नीम डंडी गही रागेन झुकचकर हन, डंडी निमा गे दव लग्गिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके। और नीकिम एंग्है चैनल नू पुना रअदर तो चैनलन हूँ सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धइन एंग्है वीडियोन एरा गे। और निमन करम परब गही डंडी गुट्ठिन अख़ना रई, करम धारे ता डंडिन अख़ना रई, तो एंगन कमेंट जरूर ननके। एन निमन मेन्ताना गही चिहुट ननोन, हाँ। तो ढेर बग्गे धइन एंग्है वीडियोन एरा गे।